रही? संभाल के रख तो तेरे बता दे। हैं? का हो गे रे? का हो गे रे? का देवी आ रहिस हे तोला? मोला के? हाँ। ऐश्वर्या राय। हाँ? तोला शरम नहीं आय? हैं? तोर जगह झपा हे वो। अरे बेटा, हाँ। हमारे तंत्र मंत्र में बहुत शक्ति है बेटा। हाँ। कोई भी हीरोइन आज झपा जाती है। ओ। ए, हाँ। का छेना गुंगवा हस रे? या। हैं? एला कहे महाराज। हाँ। ये तो छेरी लड़ी है। अबे, ये छेना ते काबर गुंगवाए हो बाते हैं? काबर? अरे, इतना बड़े बाबा जी को तुम छेरी लड़ी सुनाते हो? नहीं, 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 नहीं। हाँ? ओला तो ऐश्वर्या राय सुनिस ना। वाह रे ऐश्वर्या राय वाले। रहा दे, रहा दे, रहा दे। ओला देवता झुपेला कौन बोलिस? या, मोला शौक लागा देवता चढ़े के। हैं? तो सुन ना महाराज, हाँ। एक तो हमर मन का देवता झुपैया नहीं रहा कहिके। हाँ। मैं हा 100 रुपया रोजी में दो झन टूरी मन ला कहूँ देवता झुपहू हो कहिके। हाँ। वो बिचारी मन वो झुपई झुपिस, चुंदी मुड़ी बगरा के इतना झुपिस, इतना झुपिस। हाँ। यहाँ दे खल ले पूरा जुआं झर गे हे। हाँ। ओ, यहाँ का रे ढेबरा, ढेबरा रे। ए हाँ, और के दे हन ले आके सो मन झचक के भागा। हाँ? आरू झचकही हे का रे? झचकही देवता हे। ओहो। ए, उठा रे मोला रे। हाँ। उठा रे, उठा रे, उठा रे। अरे, अबे, अबे। ए, ए, एक डहर टांग ला दबाथे, वो भेज ले, भेज ले। ए भाई, ए, आसन ला रे। हे भगवान। भारी कमजोरी का महाराज। बने झुपे हो बेटा। हाँ। हाय। हे भगवान। पहली बार झुपे हो तुमन। पहली बार रे। बाबा जी की जय हो, बाबा जी की जय हो। जय हो बेटा, जय हो, जय हो। हैं? ए, ये कौन लड़का है रे? वाह, ये एक पीस लड़का बोलथस। हाँ, हाँ, हाँ। ये अपना वो नया शिष्य। कते वाला? नीचे नास महाराज। कते वाला रे? वो विही वाला। कते विही वाला? विही वाला। कते विही वाला रे? ओ, ओ, ऐसा, ऐसा अटक। वो इलू इलू वाला ही लड़का है का? ये, ये, ये। दादा रे। बाबा जी की जय। जय हो बेटा, जय हो, जय हो, जय हो। अच्छा ये बता बेटा। हाँ बाबा जी। वो तोर पड़ोसी टूरी सेटिंग होइस रे? कहाँ होथे? हैं? नहीं होथे। त तोला मोहनी दवाई दे रहा है। मोहनी दे रहे हो ना? हाँ, हाँ। माटी में रखे रहे हो। हाँ। टूरी नहीं खाई, छेरी खा दी। हाँ, तेरे कहाँ के नहीं तो। तोला छेरी खा दी। हाँ? तब मैं तो कहता हूँ महाराज। हाँ? ए टूरा के पीछू पीछू एक ठन छेरी बटरू घूमत रहिथे। हाँ? हाँ। हाँ। दो दिन मार के सम। हाँ। नहाए जाही त पीछू पीछू। हाँ। पैर बाटा जाही त पीछू पीछू। अरे। खाए बैठे रही त पीछू पीछू। हाँ? पता नहीं वो कहाँ कहाँ पीछू पीछू करथे। बेटा, हाँ? हमारे मोहनी दवाई में इतनी शक्ति है रे। हाँ। टूरी टूरी छेरी घलो पड़ जाथे। चलो कोई बात नहीं। बाबा जी, बाबा जी। ओए बेटा। सुनो, सब समस्या मन के समाधान कर दो। अरे बेटा, हम हर समस्या का समाधान करते हैं। सब समस्या ना? अरे हर समस्या। बहुत बड़ा समस्या बाबा जी। हाँ। वो का है ना? हाँ। जे डहन देखबे ते डहन। अच्छा। जे डहन देखबे ते डहन। हाँ। फेसबुक, फेसबुक। हाँ? ए, फेसबुक काला कथे? लो, इस लड़के को फेसबुक मालूम नहीं है। नहीं। अरे, देखो, इसको फेसबुक के बारे में पता नहीं है। फेसबुक बारे में पता नहीं है। तो फेसबुक पता नहीं है रे? नहीं बाबा जी, नहीं। महूँ ला पता नहीं है, बता रे। इतना मार कसम, इतना गिर गिर हाँसत हे, जानो मानो एला सबको पता है। अब आखिर में नहीं पता है का? हाँ, खैर कोई बात नहीं बेटा। तुम हमारे बाबा जी के दरबार में आए हो। हाँ, जी बाबा। अरे बाबा जी नहीं किया तो हम आपका संकट समाधान करेंगे। जी। है नहीं? अरे भाई, फेसबुक, फेसबुक को नानचुन टूरा से लेकर जवान बूढ़ा मन फेसबुक चलाथे। अब तोला पता नहीं है रे, फेसबुक का होथे? नहीं, नहीं। फेसबुक मतलब हाँ। अच्छा से फेस, थोथना को देखकर उसे बुक कर लो। हैं? उसे फेसबुक कहते हैं। बाबा जी की जय हो। जय हो, जय हो बेटा। ए लड़के, ते भीतरी में जाबे बेटा, अउ मोर बर ते बायलर साग रांधबे रे। जा। नहीं, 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 नहीं। हैं? ये गलत करत हव। का होगे? हैं? का होगे? ये दिन आप मन ह कोई घर काम से गे रहेव झाड़ फूंक करे बर। हाँ, हाँ, हाँ। मैं कहेंव आज गुरुदेव नहीं हे। हाँ। ये लड़का ल बोलेंव आज पार्टी करथन। हैं? बॉयलर ला लाएंव। हाँ। मैं कथों बॉयलर ला बढ़िया रांधबे रे केहेंव। हाँ, हाँ, हाँ। एकर चाल ला देख। हाँ, हाँ। ये का करिस? का करिस? बॉयलर के फोरन ला दिस। हाँ? अउ मिर्चा रांध दिस। हाँ? कट कट ले चुर चुर करके रख दिस। अरे, कते ह बॉयलर के फोरन डालत होही? ए भगवान, कैसे कैसे चेला लाथस ते ह रे? अच्छा, ये बता बेटा, ते हा ये खरथुली के वो शांता डोकरी फूकेस रे? फूक दे रे। हैं? पूरा फूके बेटा। इतना फूके। ओहो। इतना फूके। दादा रे। बड़ा जोरदार। डोकी। और बड़ा फूके। Oh my God। इतना फूके, इतना फूके। कितना बेटा? माँ कसम। हाँ। एकर रिजल्ट नहीं महाराज। हाँ, हाँ। 9 महीना बाद। हैं? ते कते मात्रा पढ़े बे? ई वाला। कतनी वाला? उई वाला। कतनी वाला बे? नोनी बाबू वाला। ए, कहाँ के गधा नहीं तो? वो मंत्र ते काबर पढ़े हो बते हैं? अरे हाँ, तो 50 साल के डोकरी लोग लइका वाला मंत्र। अरे उलट पुलट हो गे का रे? पूरा उलट पुलट हो गे। तेरे कहाँ के? ओकर घर नाती पूरा खिसियात रहिस हे। हाँ, हमर घर डोकरी पेट पीरा, माढ़त नहीं हे, माढ़त नहीं हे कहिके। हाँ, तबे वही के बीच में लुका से दिया। हाँ? हाँ। नहीं मारा तो की? हाँ। अरे कहाँ कहीं? हाँ। 12 से 30 हुई। अच्छा, ये सब चीज ला छोड़ ते हा। ये बता, तोला मोहनी मंत्र सिखाय रहेंव त याद होइस रे? वाह, एकदम कंठस्थ कर दे रहेंव महाराज। क्योंकि एकदम रट रहेंव माँ कसम। अरे वाह। ए! ले बेटा सुना तो रे। उही वाला मंत्र कहत हस ना? कते वाला? जेमे बाबा जी जय बोलाथन। हो। ओला तो एकदम रोज दो ले। अरे वाह बेटा, चलो बेटा सुनाओ तो। सुना? सुना बेटा। अरे सुन ले ले। हाँ? नहीं, सुन ले ले। हाँ, तो सुने बे महाराज। सुना, सुना। मैं मंत्र पढ़त हूँ। अच्छा। एको कड़ी छूटही। हाँ। तेला बताबे। वाह, don't worry बेटा, ये बाबा जी है बेटा, नो टेंशन। हाँ, हाँ। तो सुना महाराज। सुना बेटा। मैं मंत्र पढ़त हूँ। हाँ। जय बाबा सलमान खान, कादर खान, तेरी पैया लागूं। लागूं, लागूं। जय माता शीला की जवानी। वाह, वाह। मुन्नी बदनाम हुई डार्लिंग। आहा। वक्रतुंड महाकाय। वाह, वाह। यहाँ काय वहाँ काय। आहा। हर हर गंगे काशी में। पाक दे बदमाशी में। आहा। बोलो पौवा देवता की। जय। ओम गड़ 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 गड़। हाँ, हाँ। टुई टुई। फूस फूस। बेटा, तोला भारी कंठस्थ याद हे रे। एकदम महाराज। अरे वाह, वाह, वाह। लेकिन महाराज, ओए। ये मंत्र के उपयोग ला हम करेन, हाँ। लेकिन एको कन असर नहीं करिस। क्या कहते हो बेटा? ये बाबा जी का दिया हुआ मंत्र ने बेटा, हाँ। झंडू बाम से भी ज्यादा असर करता है। का फुसका असर करिस? हैं? नहीं करे, माँ कसम नहीं करे। ते प्रयोग करे हस? हम करके देखेन। प्रयोग करे? करेन। काकर ऊपर? तुम्हारे तो महाराज ऊपर। अरे, कहाँ के खसवा आदमी तो? ये दिया, ये दिया। अरे, तेकर ऊपर ते काबर प्रयोग करे हो बा? तो तोर दिए मंत्र तोर ऊपर लागू होथे। अरे, त मामा के महाराजिन दिखी तोला रे। हैं? अरे बेटा, ये मोहनी मंत्र ले एक घाव प्रयोग करे जाथे बेटा। माँ कसम मैं दूसरइया नहीं पोरसे हूँ। वाह, पहला ला मैं पोर करे हूँ ना। ओ। तेरे कहाँ के नहीं तो कुछ भी यार, इतना बड़े महात्मा नहीं, तपस्वी आदमी ला पूछ लेना चाहिए। ते हाँ। हाँ। तपस्वी। सच्ची। ते तपस्वी नो है, ते तपैया। हैं? तेरे कहाँ के नहीं तो का बोला था? कहने का मतलब, हाँ। इतना भी मत फेंको महाराज। हाँ। भारी बड़े तपस्वी समझो। हाँ। यानी आनंद ज्ञानी समझ। अरे हम हूँ। अब बस। हाँ। तो सुनो महाराज। हाँ। आप ते अपन आप ला बहुत बड़े ज्ञानी कथस। हाँ। मोला शंका है। अरे बेटा, हम हिमालय में जा जा तपस्या किए हैं। नहीं, नहीं, नहीं। हाँ। इतना भी मत फेंको। हाँ? काबर? हिमालय पर्वत में गे रहे हो कहा? देखबे दल्ली पहाड़ ला चढ़ात रहिस हे। आधा दूरिहा म चढ़िस त मुँह भसरत रहिस हे। एक नाक कान छोला गया था। वो तो हमारे पास झंडू बाम। हाँ? इसके नाक में ऐसा ऐसा चुपड़ा, चुन चुन ले मार जैसे खाई मार रहा है। तेरे कहाँ के नहीं तो पूरा बात ला लेकर फंस जाते हैं। तेरे कहाँ के? तोला बता, ऐ, भोड़ुम जाग तपस्या करत हे आज। थोथना हा गतर के। भोड़ुम जाग तपस्या करत। रथे, बिरबिट्टी निकली त झचक के भागी रहिसे। वो सांप हरे कोनो हे? वाह, सांप हरे करत तेरे का। लेकिन बेटा, हम बहुत बड़े ज्ञानी आदमी हैं। हाँ। अच्छा, ज्ञानी हो? हाँ। तो ये बताओ महाराज, हाँ। आपके पास में कई झन मरीज मन आथे। आथे। अउ इलाज ला कर